रउआ देख रहा बानी भोजपुरिया झकोरा। अभी हम बानी बढ़िया में और बढ़िया से जामा मुख्य पद के शिलान्यास आज सिवान के सांसद कविता सिंह के द्वारा भइल बा और हमरा संगे बानी जदयू के नेता और दरौंदा विधानसभा के पूर्व प्रत्याशी अजय सिंह जी बानी। बताई कि रोड के शिलान्यास तो अब हो गइल बा, जनता बहुत खुश बा, लेकिन देर तो भइल बा रोड के शिलान्यास होके में। जनता के मांग रहे कि रोड बनल जरूरी बा। जब हमनी के चुनाव में गांव गांव घूमत रहनी सा तो हमनियों को बड़ी परेशानी होके, तो यहाँ के मुख्य मुद्दा लोग के रहे जो बड़हरिया जामो पथ बने के चाहिए। हमने के कहने से जैसे जितन से ऊपर काम शुरू हुई और वो पर लाग करके टेंडर करा करके और जो बा से वो रोड के आज शिलान्यास भी हो गई। शिलान्यास के पहले काम शुरू हो गई बा और बहुत जल्दी बन के तैयार हो जाई, जनता के सुपुर्द हो जाई। जब बड़हरिया से जामो जाए और उनमें देर ना लगी, आराम से लोग साइकिल से गाड़ी से जैसे चाहे आराम से जाई। अब वो दिन देखे कि तुरंत मिली जो चकाचक बड़हरिया से और जामो के रोड बन के तैयार। लेकिन अजय जी सवाल बा मुख्य कि रोड के अलावा भी समस्या बड़हरिया में बा। मानव के जीवन में बहुत सारा समस्या होला, अनंत समस्या होला और समस्या जितना सामने आई हमनी के सरकार यही काम के नाम से जानल जाला कि काम करेला। नीतीश कुमार जी काम करे के नाम से जानल जानी। बिजली, रोड, पानी, लॉ एंड ऑर्डर सारी व्यवस्था के न्याय के साथ विकास करे के नाम से वहाँ के जानल जानी। वहाँ के तो दोसर कोनो नाम बा ना, विकास पुरुष नाम हो और विकास करे नहीं। जितना समस्या आई जनता के हमनी के प्रयास करें से ज़्यादा हमनी के एनडीए सरकार ओकरा के समस्या के दूर करे। ऐसे जो बिहार में हमनी के सरकार बा, केंद्र में भी हमनिए के सरकार बा, तो सब केंद्र और बिहार सरकार दोनों मिल के एनडीए के सरकार सारा समस्या के निदान करे के हमनी के प्रयास करें सर। जितना हमनी के सामने आई सब समस्या के निदान करें सर। अभी 2020 विधानसभा चुनाव भी होखे वाला बा और लगातार बढ़िया में हम ग्राउंड पर देख रहा बनी, लगातार हम सर्वे भी कर रहा बनी। कहीं ना कहीं जनता के बाकी सरकार के जौन मूलभूत सुविधा जौन गरीब आदमी खातिर आवता वो गरीब आदमी तक पहुँच नहीं के पावत। रउरा हिसाब से का वजह रहत हुई? ये सब सरकार योजना बनावेला और जनता खातिर योजना बनेला, जनता खातिर कानून बनेला, जनता के द्वारा नेता बनावल जाला, छोट से लेके बड़ नेता बनावल जाला जो जनता के जौन सुविधा बा वो आदमी तक पहुंचा दे। अब में कहाँ कमी बा जो जनता के सुविधा पहुँचे में दिक्कत होता। निचला स्तर पर हमनी के वार्ड के मुखिया के, जिला परिषद के प्रमुख के सारी पैसा दे करके खंड खंड दे करके वो सब लोग से काम करावे के चाहता नहीं सन। राउर चुनल जनप्रतिनिधि सब लोग बा आ राउर हक रउआ के दिलवावे के बात बा। रउए चुनले बानी सबके आ रउए खातिर उ काम करेले। कहाँ कमी बा रउआ देखी उ देखे। आज समस्या जौन बा तौन ओकर निदान होके आ जनता खातिर जौन सरकार दे रहल बा, आदरणीय नीतीश कुमार जी दे रहल बनी, उ सब जनता के यहाँ पहुँचे। छोट बड़ सब लोग जनप्रतिनिधि मिल करके प्रशासन से संपर्क करके जनता के जो सुविधा मिला तो ओकरा के दिलवावल जाओ। जी बहुत बहुत धन्यवाद। यहाँ करनी है जदयू के नेता अजय सिंह कौर। हमरा संगे बानी सिवान के सांसद श्रीमती कविता सिंह बानी और हम जाने के चाहेब कि रोड तो बन गई मैडम, रोड बन गई, अब लोग आई जाए, लेकिन जे भी प्रवासी मजदूर बाहर से अपना घर आयल बा कहीं ना कहीं रोजगार के तलाश में बा। जमीनी सवाल इहे बावे, जमीन के सवाल, माटी के सवाल इहे बावे। माटी से जुड़ल जे भी लोग रहा बाहर रहा, अब वो लोग घरे बैठल बा, वो लोग रोजी रोजगार के चिंता बा, अपना परिवार के पेट भरे के चिंता बा। का कहें एकरा बारे में, कहाँ तक रोजगार के व्यवस्था सिवान में भइल बा चाहे प्रयास रउआ कर रहल बानी? देखिए, जहाँ तक रोजगार के बात बाटे, माननीय मुख्यमंत्री जब नीतीश कुमार जी बनने तो वहाँ के देखम कि बेरोजगारी तो बढ़ रही बा, लेकिन रोजगार के प्रति भी शिक्षक के भर्ती करके, सेविका सहायिका के भर्ती करके, आशा के भर्ती करके और अनेकों महिला सिपाही पुरुष के भर्ती करके रोजगार के भी कार्य हो रहल बा। लेकिन जितना लोग बा उतना कार्य अभी ना हो पायल बाटे। पहले तो ये बिहार खंडहर रहे, वो खंडहर के सुंदर बनावल गए। आज देखम सड़क के क्षेत्र में, बिजली के क्षेत्र में, पानी के क्षेत्र में, चाहे अन्य बुनियादी सुविधा लोग के पहुंच रहल बाटे। अब रोजगार के बात तो माननीय मुख्यमंत्री जी के नेतृत्व में ही, माननीय प्रधानमंत्री जी के नेतृत्व में ही भी ये रोजगार के बेरोजगारी दूर करल जा सकलक है और रोजगार वहाँ लोग के मिली। हमनी के आश्वस्त करतानी जा कि माननीय प्रधानमंत्री जी कहले बानी कि आत्मनिर्भर भारत हम बनाएम जा और सभी के लोग के
आत्मनिर्भर भारत के तहत वहाँ के रोजगार देवल जाई और मनरेगा के तहत भी रोड़ा देखत होकम कि बहुत सारे लोग अइलन ह उनका कार्य देवल गयल है और आगे भी कार्य देवल जाई। ए पर हमनी के लागल बानी जा और काम करत बानी जा। मैडम जी आखिरी सवाल रवा से पूछब कि प्रधानमंत्री जी के ई बाकी कोई भी जे रोजगार करे के चाहता, कुटीर उद्योग हो गए, लघु उद्योग हो गए, जे शुरू करे के चाहता, बैंक ओकरा के लोन दी, चाहे वो कितनो गरीब हो, बिना गारंटी के बैंक लोन दी। का रउरा एगो सांसद के रूप में ईमान तानी कि गरीब आदमी के बैंक लोन देला? जरूर लोन मिलल और माफ करम वो बिना गारंटी के? देखी सरकार की तो सोच बा कि हम बेहतर कार्य करी ताकि जनता तक पहुंच सके, गरीब जनता तक पहुंच सके। उमे गरीब जनता के भी जागरूक होखेला पड़ी। जब तक वो जागरूक ना हुई अपन हक के प्राप्त ना कर सकलक है। जागरूकता ही रोजगार के संभावना के आगे बढ़ाई और बेरोजगारी दूर हो सकलक है। जब तक हमनी के अपन अधिकार के ना जानम जा कि हमनी के अधिकार का बा, तब तक हमनी के कोई भी क्षेत्र हो उनमें पिछड़ल रहम जा। अगर हमनी के अपने अधिकार के जान जाम जा कि हमार अधिकार का बा, कौन कार्य हम करम कि हमार देश आगे बढ़ी, हम आगे बढ़ी, हमार परिवार आगे बढ़ी, हमार समाज आगे बढ़ी, तभी जाके ओकर निदान हो सकलक है। और वो जब जागरूक हो जाई तो हमार जो देश है अन्य देशों की तुलना में आगे बढ़ी, सशक्त बनी, समृद्ध बनी। बहुत बहुत धन्यवाद मैडम जी रुआ अपन बात रखनी। और सब यहाँ पर बड़हरिया जामा मुख्य पद के शिलान्यास भइल। अब लगातार काम चल रहा बा लोड में। हम बने अमरजीत कुमार गिरी बड़हरिया से, कैमरामैन हरेराम यादव के साथ। धन्यवाद।